जेखर जेखर नया नया शादी होए हवय, वो पंचायत भवन में आ जाहा राशन कार्ड बनवाए बर हो। ओ दे कोटवार ह तको हांका परत हे, राशन कार्ड ल नी बनवावत हे, तहीं समझा तो दीदी एला। मैं का समझाऊं नोनी, तोर भैया ल बोल ना। हाँ भैया, तहीं समझा ना एला, जाबे नी करत बनवाए ला राशन कार्ड ला। अरे जा ना टूरा। अरे मोर तो राशन कार्ड बन गे पहिली ले। आय, का बोलेस तैं हा? अरे जाहूं तो गा, अभी कस के भीड़ से पंचायत हा, खाली हों तब जाके बनवा दूं मैं हा। अरे जा ना टूरा, ठीक तो कहत हे भाई, पूरा गांव भर के राशन कार्ड बन गे, तुम्हरे भर बने नहीं हे, तोर बाई हमर में आके कांव कांव करत। अरे यार, ले जाहां तो लेके, लेकिन फिर दोबारा बंद पड़थे मोला रात वाला, नहीं बनिस त। ले ठीक हो, चल, आए जाओ बनवाए ला। हाँ, ले चल। हाँ, केदार के राशन कार्ड बन गे ना? हाँ, बन गे सर। सुन तो साहेब, अभी राशन कार्ड बनत का? हव, बनत हवय। अरे मोर भाई मन के घलो बना दव भाई, एकर नहीं बने हवय। काकर रे, टूरा के? हाँ। तो राशन कार्ड बन गे गा? अरे बनवाए हस का रे? नहीं बनवाए हंव गा मैं हा। हैं? नहीं बने कहिथस? ओ दिन सर डौकी धर के आ रहे, तो राशन कार्ड बन गे, देख, देख तो, ये देख। नहीं बनवाए हंव गा मैं हा, मोर नो हे। दिखा तो ना। एमा भूमि लिखा हे, मोर नाम तो मीनू हरे। मोला पहिली पता रहिसे त मोला धोखा देथस। अरे नहीं जी, वो 35 के चाउर ना एक्स्ट्रा में जितना बनाए हंव ओला। अउ दूसरा डौकी काय ओला ऐसे छोड़ दूं मैं? ठीक है। अरे साले तो मोर बहुत धोखा दे दिस। हाँ, का चाही? ओ नहीं गा, बिस्कुट चाहिए, क्रीम बिस्कुट। हाँ, ए ले न त। ठीक है फिर। अरे पैसा ल देबे? पैसा? पैसा जमा हे। जमा हे? हाँ, पूछ अपन बेटी ला। दादा। हाँ बेटी, जमा हे। हाँ बाबू, जमा हे। हाँ, ले जा। कइसे रे? मोर बहिनी कोती का इशारा करत हस तैं हा? नहीं भाई, ओ, मैं मया करथन भाई, गऊ, ए, क्रीम बिस्कुट कसम भाई, मया करथन गा। हाँ, त मया करथस? ए टूरी, ए का कहत हे टूरा हा? नहीं भैया, मया वया नहीं करत, टूरा मोला बार बार इशारा करथे। कीरहा हा। बाबू! का हो गे रे? ए टूरा हमर बहिनी रोज छेड़त हे। अइसे का? साले, मोर बेटी छेड़थस। आज तो तोर खर्री उधेड़ दूं साले। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। अम्मा, मैं जात हूँ वीडियो बनाए बर। किरहर होगा नहीं तो, तोला लाज शरम लगथे नहीं? दूसर टूरी में वीडियो बनाए जाथस कि रोज रोज? नहीं जी, हमन ओमे वीडियो बनाए के टाइम भाई बहिनी टाइप रहिथन। का निपोर के भाई बहिनी, भाई बहिनी मन अइसने वीडियो बनाथे का? देख, तैं उल्टा सीधा मत बोला, नहीं ठीक नहीं होही, बतात हूँ। का ठीक नहीं होही? तैं दूसर टूरी के ना वीडियो बना, उल्टा सीधा मैं देखत रही हूँ। ठीक तो कहत हे बेटा, बहू हरे। का ठीक कहत हे अम्मा? अब तो एकर दाई ददा के आगू म फैसला होही। का तुमन आए दिन कहाँ पजर होत रहिथव? शांति से नहीं रह सको का? का समस्या हे? का बताओं गा, मैं कुछ कर लेते हूँ, कुछ बन लेते हूँ, ऐसे कहिके मैं वीडियो बनात हूँ। ऐ तुम्हर बेटी हे, मोला लपर झपर समझथे। दमांद ह का कहत बेटी? नहीं, त तहीं बता दिनेश भाई, तहूँ तो वीडियो बनाथस, जिंदगी में कुछ कर लूँ कहिके, तहूँ गलत करत हस का? ठीक कहत हस भाई, कुछ करबो तब तो आगे बढ़बो। है ना, देख ना भाई, लेकिन ये बात ला समझबे नहीं करे। पूछो एकरे से मैं का गलत करत हूँ भाई। नहीं हो मोर बेटा, तोल मारथे पीटथे का? मन तोर खेत का मोबाइल लेगथे। ठीक तो कहत हे हमर जीजा ह, एक साल नहीं होय तुम्हर शादी ला, अउ दू तीन घाव होगे तुमला झगड़ा हो। अउ तैं ह हमर हीरा सही जीजा ला उल्टा सीधा बोलथस। देख नोनी, जीजा जेन भी करथे ना, तोरेच बर करथे। अउ अगर तैं अइसने रोज झगड़ा करबे ना, त तोर अउ हमर रिश्ता खतम हो जाए, फिर तैं अकेलेच रहिबे। अरे मैं परेशान हो गया भाई तुम्हर कांव कंझट ला सुन के। का पितर पाख में मैं शादी करें तुम्हर बेटी संग, पूरा पछतात हूँ मैं, जात हूँ। ए देख, गुस्सिया गे ना दमांद बाबू ह। अभी कुछ नहीं होय, जा माफी मांग ले, बात बन जही। हेलो, हाँ बेबी, अरे देख ना यार, मोर बाई मोर ऊपर कतका शक करथे यार। दादा। देखो ये किरहा ला, तुमन सीधा समझत रहो, बेबी बेबी करत हे तेन ह। नहीं जी, फोन बस में हमन बेबी बेबी कहिथन, अउ ऐसे ना हमन भाई बहिनी कस रहिथन। सारा जीजा नहीं तो पीता वो जान दो भाई। हमार जीजा। भाई, जा, अरे भाई, जान दो भाई, जान दो।